नमस्ते प्रणाम। हम बानी राइटर भूषण सिंह। हमारा ब्लॉग में रउरा सबके स्वागत बा। अभी हम बानी हाउसिंग में और हाउसिंग में साड़ी बहुत सस्ता सस्ता मिलेला। देख सकतानी हम हाउसिंग के ई एरिया बाटे। अब हम आ गइल बानी पत्रकार कॉलोनी। बहुत ही अच्छा जगह बा ई। देख सकतानी बहुत ही डेवलप एरिया बा। ए पर लिखल भी बा वाकंजा डेवलपर। देख सकतानी ई बहुत ही अच्छा जगह बा। ई डेवलपर एरिया ह। तो वीडियो के भगाए मत। वीडियो में आगे बहुत ही मज़ा आई। और हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो जाके यूट्यूब पर SBS म्यूजिक भोजपुरी लिखी और हमारा चैनल के सब्सक्राइब करी। बेल आइकन बटन दबाना ना भूलें। और फेसबुक पर भी जाई, SBS म्यूजिक सर्च करी। फेसबुक पेज भी बा, पेज के भी फॉलो करी। तो देख सकते हैं आप सूरत सिटी के तमाम तस्वीरें। सूरत अनेक शहरों में से रोजगार के एक बहुत बड़ा शहर बन चुका है। देख सकते हैं यहाँ पे स्पॉट लाइन की बात की जाए तो अधिक मात्रा में कंपनियां फैक्ट्रियां है और यहाँ साड़ी बहुत सस्ती सस्ती मिलती है। देख सकते हैं यहाँ पे आप। अभी हम आ गए हैं रायका सर्कल पे अभी मैं आ गया हूँ। देख सकते हैं यह है कोमल सर्कल पे मैं आया। देख सकते हैं रास्ते की कंडीशन। अब हम आ गए बानी पेट्रोल पंप पर। देख सकतनी पेट्रोल हम निकले तनी से। ई बानी हमार सीनियर सेठ, हम बानी जूनियर कारीगर। देख सकतनी सोचनिया से वीडियो बनावे के बाद तो थोड़ा तेल भरवा लिया ना तो फिर रास्ता में गाड़ी धोखा मार दी। तो अब हमनी के पेट्रोल भरवा लेनी से अब निकल तनी से जा तनी से हमनी के। देख सकतनी अब हम आ गए बानी सोशियो सर्कल जहाँ CR पटेल के घर बाटे। CR पटेल सूरत के सांसद बानी BJP से। उनकरो घर देखाएम रउरा लोगिन के। CR पटेल के घर बहुत ही अच्छा बनैले बरन। देख सकतानी CR पटेल के घर। इहे ह कमल के फूल लहरता है CR पटेल के घर पर। गुजरात के मुख्यमंत्री बानी भूपेंद्र भाई पटेल। अब हम आ गइल बानी सिविल 4 रास्ता। सिविल 4 रास्ता काहे रखल गइल बा? काहे से कि इहवा 9वीं सिविल हॉस्पिटल बा। सूरत के सबसे बहुत बड़ा हॉस्पिटल बा। 9वीं सरकारी हॉस्पिटल हटे। ओकर सीन तो हम नहीं ले पौले काहे से कि हमारा दिमाग से उतर गइल बाटे। ओकर सीन अगला वीडियो में रउरा सबके दिखा देम। देख सकतानी सूरत के कंडीशन काफ़ी अच्छा बा। सरकारी बस भी अच्छा ढंग से चलेला। देख सकतानी रउरा सूरत के कंडीशन बहुत ही बेहतरीन तरीका से बा, एकदम सुंदरता के साथ। देख सकतानी रउरा अड़िया फूल पौधा वृक्ष ऑक्सीजन सब चीज़ के व्यवस्था एकदम टकाटक बा। देख सकतानी है। अब हम चढ़ गइल बानी मजूरा गेट ब्रिज। देख सकतानी है तस्वीर कितना सुंदर बाटे। देख सकतानी है मजूरा गेट बाटे। इहे बाटे मजूरा गेट। देख सकतानी है सब भीड़ भाड़ बा, टेम्पू लागल बा। इहवा पुलिस एनी टाइम रहेला। देख सकतानी मजूरा गेट ब्रिज के ऊपर से हम कैमरा करतानी। देखी है तस्वीर। अब नीचे हम आ गईनी ब्रिज के से नीचे उतर गईनी। देखी है 8वां गेट जाता नहीं है बोर्ड पर। देखी ई आगे थोड़ा से जाएम तो 8वां गेट मिली। 8वां गेट देख सकतानी है। 8वां गेट ब्रिज पर हम चढ़ गईनी। हाउ सब हटे 8वां गेट के सीन है। सब 8वां गेट ही है। 8वां गेट ब्रिज के ई सीन हटे है। नंबर 1 बा। अब हम आ गइल बानी आडाजन ताप्ती गंगा ब्रिज पर। देख सकतानी ब्रिज के कंडीशन बहुत ही लंबा ब्रिज बाटे और इ ब्रिज पर महीना में 5-10 गो एक्सीडेंट हो ही जाला। देख सकतानी कितना लंबा ब्रिज बाटे। ब्रिज की कंडीशन देख सकतानी रउरा सब। ब्रिज की कंडीशन देखी। अब हम आ गइल बानी गुजरात गैस सर्कल पर। देख सकतानी रउरा सब गुजरात गैस सर्कल के तस्वीर। बहुत ही अच्छा कंडीशन बा यहाँ के भी। देख सकतानी गुजरात गैस सर्कल तक ई तस्वीर हटे। बहुत ही सुंदरता कंडीशन बाटे। अब हम आ गइल बानी LP सवानी। देख सकतानी है मेट्रो के काम शुरू बाटे। बहुत तेज़ी से मेट्रो के काम हो रहल बाटे। भूपेंद्र भाई पटेल और CR पटेल के कहना है कि नंबर 1 बनेगा सूरत। देख सकतानी है LP सवानी चौक तक के तस्वीर है। बहुत ही भीड़ रहेला है। सब मेट्रो के काम होता है। हउ LP सवानी स्कूल हटे। देख सकतानी कितना भीड़ बाटे। LP सवानी तो है LP सवानी स्कूल। देख सकतानी है LP सवानी स्कूल। LP सवानी स्कूल सूरत के सबसे बहुत ही नामियर स्कूल हटे। प्राइवेट स्कूल है।
अब हम आ गइल बानी 4 व्हीलर में हई बाबा के साथ और हमनी के जातानी सब कामरेज बॉम्बे वाला रोड में कुछ खास काम से। बाबा बहुत ही तेज गाड़ी हाँकेलन और गीत भी बहुत अच्छा सुनेलन बाबा। आगे वीडियो में देखाएम कि बाबा केंग तेज गाड़ी हई हाँकतरन, देख सकतानी। अब हम आ गइल बानी अवध टेक्सटाइल बॉम्बे मार्केट में बहुत अच्छा ही साड़ी मिलेला और बहुत अच्छा फल मिलेला। लेकिन फल में रौरा ठगा जाएम ना, होशियारी करेम तो डोरी मारेलन सब सरवा है। ई हटे सूरत के कामरेज वाला रोड और ई रोड में बहुत सारा कार बाजार बाटे, देख सकतनी है। खाली कारे बाजार हटे और ई कार बाजार में रौरा लोग के बहुत अच्छा कार मिल जाई, अच्छा कंडीशन में। बोलेरो, पिकअप, स्कॉर्पियो, पंच, वैगनार अच्छा कंडीशन में मिल जाई। रौरा लोग इनके बजट के हिसाब से उचित मूल्य पर कार मिल जाई, देख सकतनी है। खाली कारे खाली लौकता, देख सकतनी रौरा। ई बाटे सूरत के सबसे फेमस विवाह भवन सीताराम विवाह भवन हटे, देख सकतनी। अच्छा कंडीशन बा, काफ़ी बहुत फेमस विवाह भवन बा। हम और बाबा आ गइल बानी सब बॉम्बे वाला रोड में। रौरा देखबे कइनी कितना बाबा तेज गाड़ी हाँकत रहलन जब कार बाजार देखावत रहनी ह। हमनी के जातानी स अब अपना गोडाउन पे, जहाँ हमनी के काम करेनी स। ई हटे केनाल रोड। हमनी के गोडाउन पड़ेला एलपी सवानी के लगे ही गोडाउन बाटे, आडाजन में गोडाउन पड़ेला, देख सकतनी है सूरत के कंडीशन। गोडाउन पे जातानी स कुछ काम धंधा होई तबे नु माल पानी भेटाई, तो शाम के भोजन होई, ना तो उपास ही सूते के पड़ जाई। घरे तो बानी ना कि बाबू माई खिया दी, बाहर में कमाएम तो खाएम, ना कमाएम तो उपासे सूतेम। अब हम आ गइल बानी अपना गोडाउन तक पहुँचे वाला बानी। जातानी से कुछ काम धंधा करेम स तो गोडाउन पे आ गइल बानी हम। अब चढ़ गइनी बेसमेंट में, हमनी के गोडाउन बाटे बेसमेंट में गोडाउन बाटे। उतरतानी से हमनी के बेसमेंट में, देख सकतानी गोडाउन के तस्वीर है। बेसमेंट में हमनी के गोडाउन पड़ गइल बा, का करेम, गर्मी होखेला बहुत, तो पंखा चलावेनी से है। गोडाउन के सीन हटे हऊ, हमनी के गोडाउन देख ली, लौकत आवे गोडाउन। यही जैसे हो दे बैठल बारन रमेश भैया, गावना के मतलब बहुत अच्छा से बता देहलन। गावना किंग होखेला बहुत अच्छा से बतावेलन रमेश भैया, देख सकतनी गोडाउन के तस्वीर हई। ई हटे हमनी के गोडाउन, देख सकतनी गोडाउन के तमाम तस्वीरें, देख सकतनी गोडाउन के तस्वीर। ई बानी रमेश भैया, घरे जाए वाला बानी। बिसलहरी के एक पेटी पूरा पेटिए खरीद ले बानी बिसलहरी पानी के। कहतनी ट्रेन में कौन खरीदी पानी, भाग सर। अब हमनी के करे जातानी सब काम, तबे जाके शाम के भेटाई दाम। जय श्री राम, जय।